फरल बारे आम हमरा शिव गुरु के बगिया में। फरल बारे आम हमरा गौरी मात के बगिया में। राम जी आइल बानी लक्ष्मण जी आइल बानी। लक्ष्मण जी आइल बानी सीता माता आइल बाड़ी। सीता माता के संगवा में सीता माता के संगवा में वीर हनुमान हमरा शिव गुरु के बगिया में। फरल बारे आम हमरा भोला जी के बगिया में। बारमा जी आइल बानी विष्णु जी आइल बानी। बारमा जी आइल बानी विष्णु जी आइल बानी। विष्णु जी के संगवा में विष्णु जी के संगवा में नारद मुनि साथ हमरा माता जी के बगिया में। फरल बारे आम हमरा शिव गुरु के बगिया में। कार्तिक भैया आइल बाड़े गणेश भैया आइल बाड़े। कार्तिक भैया आइल बाड़े गणेश भैया आइल बाड़े। गणेश भैया के संगवा में कार्तिक भैया के संगवा में रिद्धि सिद्धि साथ हमरा गुरु जी के बगिया में। गणेश भैया के संगवा में शुभ लाभ साथ हमरा गुरु जी के बगिया में। फरल बारे आम हमरा शिव गुरु के बगिया में। शिव गुरु आइल बानी पार्वती माता आइल बाड़ी। शिव गुरु आइल बानी पार्वती माता आइल बाड़ी। पार्वती माता के संगवा में गणेश भैया साथ हमरा शिव गुरु के बगिया में। गौरी माता के संगवा में कार्तिक भैया साथ हमरा भोला जी के बगिया में। फरल बारे आम हमरा शिव गुरु के बगिया में। साए भैया आइल बाड़े लीलम दीदी आइल बाड़ी। साए भैया आइल बाड़े लीलम दीदी आइल बाड़ी। कल युग में तीन सूत्र कल युग में तीन सूत्र मिलल बा महान हमरा भोला जी के बगिया में। फरल बारे आम हमरा शिव गुरु के बगिया में। पहले में दाया मंगिया दूसरा में चर्चा करिया। तीसरा में नाम शिव से करिया प्रणाम हमरा गुरु जी के बगिया में। फरल बारे आम हमरा शिव गुरु के बगिया में। हर हर महादेव मैया पार्वती साहब भैया दीदी दया करी है। हमारे वीडियो को देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें।